अरे वो चंगू। यस बॉस। अरे ओ मंगू। Yes boss. ए दरी हमन ला एक बहुत बड़े आदमी के किडनैप करना हे। तभो ले 15-20 फीट के होही, है नहीं? अरे भोकवा, बड़े मतलब मैं ह धन दौलत में बड़े कहत हंव, समझे? त बॉस, ओहा कोन गांव के मनखे हरय अउ का नाम हे ओखर? वो हरय अमीरी गांव के अमीर चंद साहू। ये देख, ये हरय ओकर फोटो। लेकिन बॉस, ये सारा तो एक नंबर के कंजूस हे। अच्छा, ते ओला कइसे जानथस रे? येला मैं कइसे नहीं जानहूं? पउर साल देवारी बखत एकर घर के लीपे पोते के ठेका मैं ही ले रहे हंव। पूरा घर के फर्स्ट क्लास लीपे पोते करे हंव अउ पइसा दे के बारी आइस त दांत ला निपोर दिस। आज दुहूं, काल दुहूं कहि कहि के लुढ़ार के रख दिस। अउ आज ले पइसा नहीं दे। कोई बात नहीं मंगू, ते चिंता झन कर। अब हमन ओकर करा चुन चुन के हिसाब लेबो। लेकिन अब हमन ला ये सोचना हे कि ओला किडनैप कइसे करे जाए। बॉस, मोर करा एक ठन आइडिया हे। मोर करा जियो हे। अउ मोर करा एयरटेल हे। अरे मोर दादा हो, मैं फोन वाला आइडिया नहीं कहत हंव, आइडिया माने उपाय कहत हंव, समझे? अच्छा अच्छा, उपाय। हाँ हाँ, बता, का उपाय हे तोर करा? लेकिन ओकर बर हमन ला मुंधरहा ले उठे ल परही भाई। हाँ। अरे हो, उठ जबो मुंधरहा ले, पहिली उपाय तो बता। जब अमीर चंद ह मुंधरहा ले लोटा धर के बाहिर डहर जाही नहीं, ओतके बेरा ओला बोरी में छपक देबो। हाँ, अउ धर के ओला चपक देबो। वाह, क्या मस्त उपाय हे। का निपोर मस्त उपाय हे? हाँ? आजकल कोनो खुल्ला म बाहिर डहर नहीं जाए बॉस। जब से सरकार ह स्वच्छता अभियान चलाए हे, सब अपन अपन घर में शौचालय बनवा डरे हे। अच्छा, तब कइसे करे जाए? अरे बॉस, don't फिकर संसो, मोर करा एक ठन जबरदस्त पिलान हे। का पिलान हे तोर करा? जल्दी बता। ओकर घर के मोला पूरा कोंटा कोंटा मालूम हे। दिन के 12 बजे हमन मंगइया बन के जाबो, काबर के ओतका बेर ओह अकेल्ला घर में रहिथे। अउ मौका देख के ओकर ऊपर बेहोशी के दवाई छिड़क के ओला बेहोश कर देबो। तहन बोरी में भर के ओला किडनैप कर लेबो। तोर पिलान तो जोरदार हे, लेकिन अरे भोकवा, ओला गली डहर ले लेगबो कइसे? काबर कि गली में बड़ आदमी मन बइठे रहिथे, ओला लेगत कइसे बनही? बॉस, don't फिकर संसो, हमन ओला ओकर घर के पीछू साइड के दरवाजा से लेगबो, काबर कि वो रास्ता डायरेक्ट खेत बर निकले हे, अउ हमर एक झन आदमी पहिली ले गाड़ी बइला फांद के खेत में खड़े रही। एती हमन ओला बोहो के लेगबो अउ गाड़ी बइला म जोर के अरकेट्टा खेते खेत निकल जाबो। वाह, क्या मस्त पिलान हे। लेकिन बॉस, एक पिराबलम हे। पिराबलम? का पिराबलम हे? मैं ओला नहीं बोह सकंव। काबर? काबर कि मोर कनिहा लचक गे हे। तोर कनिहा कइसे लचक गे रे? याद हे, परन दिन ते ह मोला नींबू चोराय बर मंगलू बारी म नहीं भेजे रहेच? हाँ, हाँ, त? त मैं नींबू ल तोड़त रहे हंव अउ ठउका ओतके बेर मंगलू ह आ गे। तहन लकर धकर मैं परदा ल कूद के भागेंव अउ भागत भागत एक ठन पथरा म हपट के गिर गेंव। ओतके बेर मोर कनिहा लचक गे हे बॉस। तभे त मैं सोचत रहेंव, ए टूरा आज कइसे कोंघरे कोंघरे रेंगत हे कहिके। चल ठीक हे, ओला मैं बोह के लेग जाहूं। अमीर चंद, हमन आवत हन। अरे मंगू, जल्दी आ। अउ मैं बने दिखत हंव नहीं? एकदम फर्स्ट क्लास लगत हस बॉस। त चल शुरू हो जा। अलख निरंजन, जय हो गौंटिया, जय हो तोर। लबरा लफंगा नोहन चोर। पोखा पोखा सेमी ल टोर। आधा ला मोर खाय बर जोर। जय गंगान। मांगे रहन गा गौंटिया। धान ह त मिंजाय नइ हे गा, आन दरिया होय त दुहूं। ठीक हे, ले जाव भई। अरे धान नहीं ते चाउर ल देते का? अब का बतावंव बसदेवा महाराज, जम्मो चाउर में कीरा हो गे हे, अउ सबो ल छत में सुखोय हवंव। अब कीरा वाला चाउर ला थोरे दे दंव गा, है नहीं? अरे मंगू, ये तो सही भारी कंजूस हे रे। देखत हच कइसे लुढ़ारत हे हमन ला। मैं तोला पहिली बता रहेंव बॉस, ये ह एक नंबर के कंजूस हे कहिके। अब एकर ऊपर बेहोशी के दवाई कइसे छींचबो रे? ये तो तीरे में नहीं आवत हे। अरे बॉस, don't फिकर संसो, एला मैं बुलाथंव तीर में। ए अमीर चंद जी, तोर मस्तक के रेखा बतात हे कि बहुत ही जल्द तोला सोना, चांदी, हीरा, मोती से भरे हुए एक ठो हंडा मिलने वाला है। हैं? हंडा मिलने वाला है? हैं। वो हंडा कब अउ कहाँ मिलही महाराज? ते बहुत दूरिहा म खड़े हच, तोर माथा के रेखा मोला ठीक से चिन्हात नइ हे। थोकन तीर में आ, त बने देख के बताहूँ। ये भाई, बने देख के बता। अब ते तोर आँखी ला बंद कर अउ मने मन भगवान के भजन कर। मंगू, काम होगे। अलख निरंजन। छोड़ वो, छोड़। तुमन कोन आ? मोला काबर बांधे हा? मैं हरंव गब्बर सिंह के नाती खब्बर सिंह, अउ हमन तोला किडनैप करे हन। हाँ। कइसे कका, चिन्हथच मोला? अरे मंगू तैं? हाँ, मैं मंगू। तहूँ एकर मन सन मिले हवच? अरे ओ अमीरचंद, अब जल्दी से तोर बेटा के मोबाइल नंबर बता, तोर जान के सौदा हमन ला ओकरे से करना हे। हाँ। अब नंबर तो मोला याद नहीं है। अच्छा, तोला नंबर याद नहीं है? हाँ। 28 12 81 75 90। Very good. अरे यार, कौन डिस्टर्ब कर? हेलो, कौन? मैं डाकू खब्बर सिंह बोलत हंव। खब्बर सिंह? मैं गब्बर सिंह के नाम सुने रहेंव, लेकिन ये खब्बर सिंह के नाम तो पहली बार सुनत हंव। हाँ, मैं वही गब्बर सिंह के नाती खब्बर सिंह बोलत हंव। 50-50 कोस दूर गांव में जब लइका मन दुकान ले नड्डा बिस्कुट लेके घर जाथे, त ओकर माँ ओला कथे, "नड्डा बिस्कुट ला लुका ले बेटा, लुका ले, नहीं तो खब्बर सिंह आके सबो ला खा दिही।" मोला ते खब्बर सिंह कम अउ खबड़ा सिंह ज्यादा लगत हस। खामोश! पहली मोर बात ला ध्यान से सुन अउ मने मन ओला गुन। तोर बाबू ला मैं ह किडनैप कर ले हंव। का? हाँ, अउ अगर ते ओकर जान के सलामती चाहत हच, त 10 लाख रुपया अउ तोर पूरा जमीन जायदाद ला मोर नाम करे ल परही। मैं पैसा अउ जमीन ला तोर नाम करे बर तैयार हंव, लेकिन मोर बाबू ल कुछ नहीं होना चाहिए। अउ अगर ये बात ला कहूँ ते पुलिस ला बताय के कोशिश करबे, त तोर बाबू के कुटी कुटी काट के बिलई ला खवा दूहूँ। ये बात ला मैं कोई नहीं बतांव। पैसा अउ जमीन के पेपर ला कहाँ लाना है, ये ला बता। हाँ त सुन। आव, आव, हमन तोरेच इंतजार करत हन। बेटा तैं? बाबू, तैं चिंता झन कर, अब मैं आ गया हूँ। पैसा अउ जमीन के कागजात ला लाए हच? खब्बर सिंह, तोर केहे के मुताबिक मैं मोर पूरा संपत्ति तोर नाम कर दे हंव। ये मोर जमीन के पेपर है, एमा तोर साइन कर दे, तहान मोर पूरा संपत्ति तोर हो जाही। देखा। ये का करत हस बेटा? मोर खातिर ते पूरा जमीन जायदाद ला एक खब्बर सिंह के नाम करत हस? धन दौलत चल दिही त वापस आ सकथे, लेकिन बाप चल दिही त वापस नहीं आए। अब मैं करोड़पति बन गेंव। हाँ, मैं करोड़पति बन गेंव। अउ तोला का लगथे, मैं इतना आसानी से पूरा संपत्ति ला एक खब्बर सिंह के नाम कर दूं? हैं? मतलब? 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 मतलब मैं बतात हंव। अरे खब्बर सिंह, पेपर ला साइन करे से पहिली पढ़ तो लेतेस कि ओमा का लिखा है, हैं? देखा, मैं पढ़ के बतात हंव। मैं खब्बर सिंह अपन पूरा होशो हवास में अपन पूरा संपत्ति ला अमीर चंद के नाम करत हंव। हाँ? हाँ? हैं? कैसे, सिट्टी पिट्टी गुल हो गए? इतना बड़े धोखा, वो भी खब्बर सिंह के साथ। अरे चंगू मंगू, देखत का हो, मारो एला। मार साले मन ला बढ़िया। हाँ। यार। शाबाश बेटा, आज मैं तोर से बहुत खुश हूँ। मैं तोला पहिली कोयला समझत रहेंव, लेकिन ते तो हीरा निकलेस। आज ते बहुत सूझबूझ और बहादुरी के साथ मोर जान बचाएस। एला देख के मोर दिल गदगद हो गे। I proud of you, my son. Thank you बाबू।